जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू से झलक में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करते हो आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज मइके के दूसरा दिन हरे, तो मैं आज रेडी हों, मन लागिस इसने रेडी होके, तो रेडी हों, आप मन ला बैक से देखाहूँ आप मन ला फुल लुक। तो चलो ठीक है, बने रहो आप मन ह वीडियो में, वीडियो के मजा ले। अउ वीडियो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, अउ शेयर कर दे करो। जे मन नवा हो ते मन ह फटाफट से सब्सक्राइब करो, बेल आइकन ला ऑल पे दबाओ। चलो वीडियो में बने रहो, देखो आगे। संगवारी हो, तैयार वैयार हो गए हन घूमू जाए बर। विदा करे बर खड़े हो। संगवारी हो, देखो। टाटा। आई, अब जिहाँ जाए, जिहाँ जाए, विदा करे बर कहना, कैसे बनना? हाँ। आ, वैशाली, वैशाली हाथ दे तैयार हो गए। रुद्रा। संगवारी हो, तो पहुँच गए हमन हा, जिहाँ आना रिहिस तिहाँ। वो नाम सुन रहे हो, का कहा तेरा? तो चलो, आप मन लेके चलते हैं भाई। संगवारी हो, देखो, साहू परिवार, तो मैं आहूँ मोर सहेली घर, तो चलो चलथन अंदर। अभी चलते तेला लइसे। साग के तैयारी चलत हे, भिंडी भिंडी काटत मस्त। अउ ये आहूँ मोर, वो मोर सहेली घर आ, तोर शादी नहीं होता, तभी आत हों, तभी समय मिलिस, तभी आत हों। देखो, देखो। ए, छोड़ उसको, गंदी लड़की। ये देख, बहुत मस्ती करत हे। आजा। ए रूम ना छोटे हो। नाश्ता आगे खावत हे, कई मैं लागत जी। साली कैसे लागत मोर सहेली घर? पहली बार आस। अरे, अरे। संगवारी हो, तो नाश्ता पानी करो। 12:30, 1 बजा थे, तू बना हो कि संगवारी हो, तो मैं आहूँ मोर सहेली घर, ए दे। हमर शादी मारिस हे, ओकर बाद मैं आहूँ, ओकर शादी के बाद। एकर शादी हो गई। है ना दीपिका? हाँ। तो ले जय जोहार कह दुनिया। जय जोहार संगवारी हो। और कुछ? और मोर संगवारी ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। और नहीं आए के ला। और नहीं आए के बर, अभी एकर शादी अभी 2 तारीख के होइस हे, और अभी अपन भाई के शादी में आए। तब मैं एकर से मिले बर आहूँ, अभी शादी में आए त। अउ हमर भाई के शादी होथे। हाँ? पूरा गर्मी गर्मी होथे। तो भतीजा से मिलवा जाए, मोर बेटी खेलही। जो भी रिश्ता। तो चलो। हमर अतके देर के लिए आए। नहीं, नहीं। अभी डांस बचे हे। संगवारी हो, तो ये दे मोर सहेली के भाई के शादी होवत हे, त मैं आए हूँ। लाइन बंद हो गए संगवारी हो, बिच्चे अभी एती बर बैठे ओकर बहिनी ह, मोर सहेली बहिनी ह। अभी बिच्चे लाइन बंद हो गए। संगवारी हो, तो मैं ओकर भाई के जेकर शादी होने वाला है, ओला सगुन दे बर जात हूँ अपन तरफ से, जो भी दे हूँ सगुन के रूप में। यदि अउ मन खाना खा के चाहू, ऐसे बोलते ओकर दीदी मन ह, तो मैं बोले नहीं लगे, नाश्ता वास्ता करे हन ऐसे करके वही बातचीत करत रहे हबो। ओकर बाद आहूँ मैं ह मोर सहेली ला सगुन दे बर, ओकर भाभी ला, ओकर भैया अउ भाभी हरे, जेकर अभी मोर सहेली साथ शादी होइस हे, मतलब तीन शादी होइस हे, तो 2 तारीख वाला में, दो झन के होइस हे, मोर सहेली अउ ओकर भैया के, बड़े भैया के, ओकर बाद एक झन अउ भैया के अभी होवत हे, 6, 7, 8 वाला में। तो ए, ओकर भाभी, नया भाभी हरे, मतलब अभी ओला हफ्ता दिन भी नहीं होए आए हे। तो ए दे, अपन तरफ से जो भी सगुन लाए रहे हों, देहूँ, जल्दबाजी में कुछ गिफ्ट वगैरह नहीं ले रहे हों, तो सगुन देहूँ संगवारी हो। जात हन गड़ी हो गए बस। खाना खाए रहे तो ना, तो ठीक लगे रहता मस्त। ये डहाने सब भंडारा। इति बरत हे। भंडारा का खुशिया। ये वो का कहते, चूल्हा। हाँ, इति खाना पीना बनत मस्त हे। ये साइड में। अरे। मला लागत रहिस कि मोला चिन्ही के, लेकिन जानत रहिस पहले ले। घर घर चल दे हन, बचपन से फ्रेंड हन, तेरी जानत हस सबके। नहीं होगी। जब ते यूट्यूबर नहीं बनात रहे, तब ते जानत हस। बिहाव में इतना डांस करे हे, कोनो नहीं करत रहे, मड़वा खाई रहा, अकेले नाचत रहिस, मैं वीडियो में देखे हूँ, वही दादा, कोनो नहीं नाचत रहा, नहीं, यही है, भाई दोनों के बस नाचत रहा। पूरी डांस करे हो। कैमरा वाला मन आए, जी से, हाँ। तोरा बोले रही। ओकर बड़े भाभी हरे, जेकर शादी में आ रहे हो, मतलब ओकर भाई, बड़े भाई है ना? शादी में रिश्ता, हमन पढ़त रहे, 11वीं क्लास में रहे। हाँ, तब जा रहा अभी गाड़ी निकल ला। चल, गाड़ी जात हन रे, अच्छा लगिस। चुप रे, एकदम जात सब बने नहीं। मस्त नाचे रहते ना, अभी बने। मैं वीडियो बने रहती ना वैशाली। हाँ संगवारी हो, सही बात है, लेकिन नहीं रहा। ए, हाँ, देख, हाँ, देख, मटिया ला। झन झन आथे त गोड़ टांगथे का जी, है ना? चल, अब हमन घर जात हन। जात हन, टाटा। बाय बाय। हाँ। मोर सहेली घर ले आए बाद में सूत गए हम एकदम ससन भर के। तो रुको एक मिनट। ये दे, वो अभी उठे हूँ जस्ट। ट्राली मन आ गए हैं अचानक से। अब चाय बनथे बाहिर में, काबर की सामाजिक बैठक होता है, है ना? सामाजिक बैठक। तो संगवारी हो, दे चाय पियत हन। अब मोर लइका ल पाहे वैशाली है। संगवारी हो, चाय पियत हन। देखो, रानी घलो काहे अचानक से टपक पड़े हे। अचानक से सरप्राइज। सरप्राइज। सो के उठे ना। चलो। मोर सहेली घर ना रे, रानी। अरे, मोर सहेली घर ले गे रहे हूँ मैं, हाँ। दीपिका घर, हाँ। उहाँ ले आए के बाद सीधा खाना पीना खा, खला। नहीं, एडिटिंग करत रहे, एडिटिंग करके मोर नींद पड़ गई। वहाँ सोए, वहाँ, मतलब, हमन घूमबो। तैयार हो गए सब, आ ना गए, आज एक देखा, ये देखो। इधर, इधर। तो संगवारी हो, मइके रानी का पहले दिन हम लोग दूसरा दिन। Welcome to. अब मइके आवे संगवारी तो मजा तो बनथे। तो आज हमन चारों बहिनी एक साथ हैं, देख लो, ये बड़े, ये देखो, संगवारी हो, सेकंड। संगवारी हो, अभी हमन जात हन मंदिर, काली माता के। तो संगवारी हो, आप मन पूछत रहे हो। वैशाली कुछ कहना चाहत हे, गुपचुप खाए ना। मैं, संगवारी हो, मइके में ना पति बिना रहा जा सकता है, लेकिन गुपचुप खाए बिना नहीं रह सके। मतलब अपन मइके हन तो सारे, मतलब यहाँ गुपचुप के बातें ना करते, संगवारी हो। कोनो हरा कथे ना, हाँ। तो गुपचुप घलो टेस्टी लगथे ना। हाँ, हाँ, वो और लइका मन ला फेंक देती, 5 रुपया धरा के भेज दे अभी। लइका मन दिखत नहीं है, लइका मन अभी एकर लइका मन गार्डन गे हे, मतलब मोर डाहन है इशारा। हाँ, एकर दोनों लइका घूमे गे हे, अउ बड़ी दीदी के, हाँ, खुशबू दीदी के लिए घलो घूमे गे हे, मोर लइका बस वो एमर घिसला थे। साल बाद वो छोड़ देबो। एतका बड़ होही ताने छोड़ साल के जाबो ना। हाँ, हाँ, पार दी गया। पावा तो कहा थे। ओकर देखे भागत हे। संगवारी हो, मोर बेटी के फैन फॉलोइंग मिल गए। वहाँ गायत्री, गायत्री, हाय। पापा संगवारी हो दीदी के। हाय दे। छोटे का। महाराज बर रहे दुल्हन भोजन महाराज। मजे अपन सगा होई महाराज। महाराज सगा महाराज रही। तब वो को यहाँ दे। तो मंदिर में एंटर करथन संगवारी हो, जय माँ काली। काली माता के मंदिर संगवारी हो, चलो चलथन अंदर। अब्बड़ दिन बाद आत हूँ यहाँ, कई मस्त। चलो बेटू, चलो, चलो, जय करेंगे, चलो, जय करेंगे, चलो, आ, चलो। घंटी बजाबो? अरे, अरे, घंटी बजा दे रे। हाँ, चलो, जय करो। जय। ये संगवारी भागन काली माता, वाओ, चलो, दर्शन कर लेते हैं। ये देख के, देख के दिया है। चल, दूर से करो, दूर से कर, चल। ऐसी कर, जय कर। हाँ, चल, इधर आ, आ। चलो, चलो, चलो। आ ना, छवि। आ इधर, इधर, ए। निकल, निकल, निकल। निकल, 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 ये। चल, यहाँ पे जय करो। हाँ, बस, हो गया। ये पुच्चू बेटी प्रसाद झोंकत हे। हाँ। संगवारी हो, तो ये काली माता के मंदिर आहन दर्शन करे बर, तो सर ढकत हो, मैं सर ढके ही नीरे प्रणाम करत हो, ओकर बाद जल झोंकबो। मोर बेटू जल झोंक रहे, तब वो लोग देखना दिही कि के पानी खेले बर तगुआ लइका ह, तो मांगत रहिस ओहू ह। अउ ओकर में मेंह टीका लगात रहूँ, टीका नहीं लगे रहिस त छवि बेटुक में सुंदर से मस्त। तो ये दे, तो बहुत दिन बाद आहो काली माता के मंदिर संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। तो बाबा जो हे दे प्रसाद देवत हे। जय माँ काली, सब झन ला स्वस्थ मस्त रखे, खुश रहे सब मस्त। बस यही कामना करथों मैं। आप मन मांग लू जो जो मांगना होही कामना, ते मैं टीका लगा जाता हूँ। संगवारी हो, माँ काली दरबार में आहा, तबे मन ये संगवारी हो काली माता इतना सुंदर लगत हे, मैं बहुत दिन बाद आऊँ, एकदम अच्छा लगत हे। तीजा के बाद अभी आत मैं। ए बाबा बैठे हे। ले बेटू, जय कर। रानी आना। वहाँ देखना हो कैसे, वहाँ दे, हाँ, मेरी बच्ची। गरम है का? खाना पीना चल गया अभी, इधर बैठो है। ए चाचा बैठे हे, साक्षी हा, अउ एदे लइका मन देखो, ए लइका ह रोवत हे। अभी खाना नहीं खा दीदिया, अबे ए दीदी अपन लइका चिल्लावत हे पैसा बर। वहाँ दे। हाँ, होटल के खा दो पूरा। माँ, पूछो, पानी पिएगी? संगवारी, वाओ, चीयर्स भाजी ना। दही मस्त। देखो, मस्त संगवारी हो, चीयर्स भाजी अउ बरी। ये दे। त पिकनिक जइसे होवत। कूलर ला चालू, बंद, चालू, बंद, चालू कर। खाना पीना चलत सबके। अति जीजू फोन आहे। नानी के सेवा। काका, your phone is hot. ये चार्जिंग नहीं तो ऐसे होता। नहीं, चार्जिंग करे बाद। गरम हो गया का? मालिश चलत हे, नानी घर आत। देखा, देख ना कैसे, ओकर एक्सप्रेशन ला देख ना। ओकर एक्सप्रेशन ला देख ना, कैसे करत हे। कैसे? ऐसे ऐसे करत हे, हम काल। और हल्लू का। अच्छा लगा बेटू? अच्छा लग रहा है? कैसी कर रही नानी? मालिश। तेल मालिश। मालिश को भाई। हमारी हो तो आज का वीडियो बस इतने। हाय, हाय करत हे। बाय बेटा, बाय। आउच। राधे राधे, राधे राधे। राधे राधे। हाँ, चलो तो वो संगवारी सोबो, 10:30 बजे बेरा हो गए। ऐसा हो रहा बेटा, अलग होना थोड़ा सा रे, अलग होना। कूलर के आवाज में कहीं सुनाई घलो। तो ता मैं गिर गिर बच्चे। तनी। वाह। हाँ, बोले, ऐसे हो गए से। अच्छा, मिलबो नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। आज की वीडियो कुछ नहीं, इसके बारे में बताऊँ। और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला जरूर से दबाओ। तो लाइक भी कर दो, शेयर कर दो। जय जोहार, जय श्री कृष्ण, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद।